खिपरे वेझो ज़मींदार जे अगवा वारो मामलो एसएसपी सांगड़ पहुंची वारसन खां तफ़सील मालूम कया। खिपरे वेझो पनेरीअ में ज़मींदार जे अगवा वारे मामले बाद एसएसपी सांगड़ ज़ीशान सिद्दीकी खिपरो थाणे ते पहुतो, जिते वारसन ऐं पुलिस खां तफ़सील मालूम कया। जंहिंते खिपरो पुलिस तोड़े वारसन एएसपी सांगड़ के ॿुधायो त वापारी फैक्ट्री मालिक गुलाब राय लोहाणो काल खिपरो लॻ पनेरीअ मां पंहिंजी ज़मीन ते वेंदे रस्ते तां गुम थी वियो आहे। संदसि फोन नंबर मुसलसल बंद हुजण सबबि ॻोल्हा कई त संदसि जी मोटरसाइकिल फ़कीर गुलाम हैदर गाज़ीअ जी दरगाह वेझो हथ आई आहे। जंहिं बाद एसएसपी सांगड़ ज़ीशान सिद्दीकी जे हुकुम ते खिपरो थाणे ते अणॼातल माण्हुनि ते केस दाख़िल करे जवाबदारनि जी ॻोल्हा शुरू कई वई आहे। होॾां एसएसपी सांगड़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त वेल पुलिस हाणे असां हुते असां पुॼी आहे ऐं असां पंहिंजो जायवार ताज जो विज़िट कयो आहे ऐं हुतां असां एविडेंस कलेक्शन कई आहे। इन में असां जेके बि टेक्निकल शयूं आहिनि उहो असां जेको आहे उन ते कमु स्टार्ट करे छॾियो आहे। इन हवाले सां पेट्रोलिंग नाकाबंदी बि करे छॾी आहे ऐं असां FIR बि जेको आहे इन में रजिस्टर करे छॾी आहे, जंहिंमें इन जे भाउ जी तरफ़ां महेश जी तरफ़ां FIR आहे ऐं असां इंशाल्लाह इन्वेस्टिगेट कयूं था त छा मैटर आहे। हर पॉसिबल एंगल सां इनके इन्वेस्टिगेट कयूं था। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।